लान। 10 मिनट कैसे लानहूँ? 1 घंटा। ए, जब 10 मिनट में दमाद ला लान दे, त 10 मिनट में मोर बेटी नहीं लान? लान देबो करा रे डार्लिंग। गारी खवावा में, है, अपन हम माला जुबान से गोठिया करा। तोला जादा मोला परे हे, तोला कमेच परे हे। देखा तो, थूक लगा दूं, देखा कतक। अले जात मालिक के खोज के लानबो। हाँ, जल्दी जाओ। जात हन या। चला, ऐसी आ रे। ये देवो। डिग्गा, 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 डिग। काय डिग डिग्गा नाचत तुमन? चल, ऐसी आ। चल भैया, बड़ा विचित्र है। अउ धान बढ़ा, एक कट्ठा बढ़ा किस है, एक कट्ठा नहीं बढ़ा। कुछ नहीं हो, चल तो ते मोर संगा। क्या? चला जी। एक और गाना नहीं गा जी, एक और गाना गा। ये सुन तो, ए। एक काम करबो। कैसे? हमन ना ई रईतुम हो ले ऐसे जंगले जंगले में पटिया निकलबो। चल तो अब्बड़ जंगल हवे। कुछ ओकर ठन ना भालू जानवर अब्बड़ हवे। हमन कुछ चिल्लात जाबो ना त कुछ मत निकले। त चल उसमें चिल्लात चली। चल। ये तो गा दो। तब जान। सुनना वो। कैसे हो? ये दे देख तू। कैसे होइस? लइका होइस। काहे गोठियाबे ता? त बने गोठियाबे ता तो कचकचही। सुकड़ा का तार के कहेला जानस नहीं आहे। अउ का खाली ना ओकर को कहे के गोठे कर गारी खावा लगे। कहीं कहीं ले गोठियात जाबे अउ कहीं ले कैसे नहीं ताकस रे? चश्मा लागी, ये कोन है खड़े ते है? उइला तो तोला पूछत हूँ वो। हाँ? पूछा तो गंगा नोनी है तोय। आई, कोतवाल काका। ए हे। पाँव परत हूँ काका। खुशी रह, खुशी रह। काकी। पाँव परत हूँ। बने बने हो। ते बने हस? हाँ काका। आहा। कस काका। हाँ? अतेक बड़ जंगल खार म तुमन काबर भटकत हव, का होगे? हमन भलवा देखे आ रहे हैं, भलवा। काला, काला बता बेटी। आई। का होगे हो? मोर तो आंसू अब थर थर गिरिस वो। हाँ। है, देख, आज वो दिन खोजे भेजिस, अब फेर तोला लेवे भेजिस हे। कोन हो? गंगा, सुन एक ठक मोर बात ला बेटी। काय काका? देख, हाँ। तोर पिताजी हा, हाँ। तोर बहिनी ही तेला। ये दे काका, तोर बात हा समझावत हे। तोर माँ रहिस तेला। तो जनम के तोतरी तइसे लागथे। सब ला मार पीट के पूरा घर ले निकाल दे हे। हाँ। अउ जब तक मोर बेटी गंगा नहीं आही, तब तक मैं अन्न खाओं ना पानी नहीं पियों के प्याज आज 15 दिन होगे त्याग दे हे। कोन हा? तोर बाप हा। आई? हाँ। मोर बाबूजी हा काका? हाँ, एकदम झिटका होगे, सुखा के अल्लर होगे हे। ये दई। देख बेटी, हाँ। कुछ बात ला मैं कहे हूँ, हाँ। जा कनु करे मिलही कि अंधा खेरवा लाने, आज ते हो भगवान के मतलब भक्ति करत रहे, तो आज हाँ। ओला बने बना दे रहे। हाँ, अउ वो काकी। छोटे गिस ना, हाँ। फिर अलग से हमन ला का कहाथे, का जा कहाथे गंगा बेटी ला खोज के लानबे के, त हमन कतवाल ले गए तो मतलब तो बाप के हे, लेकिन ओकर तोर बाप के ला देखे हो दई, हाँ। तो मोला आंसू ए काका। आय? काकी काबर रोत हे अपने का? ए, का करबे, यहू परे हे गा दू चार सूटी। नहीं पिए, पिए पाए बर तक सिखो दे हस का गा? नहीं, नहीं, हमन नहीं पियन बाबा, ओकर बास्ते ल मत करबे ते ओकर करा, ओकर नाम से खिसियाथे। त एक काम हे गंगा, हाँ। तुमन चलो घर। आई। अजी तोर बाप के इज्जत हे, तोर माँ बाप के जिंदगी देखत हो, हाँ। त तुमन तोर बाप ला तुमन संभाल लो, अभी ओकर टाइम हे संभाले के। ले, ठीक हे काका। नहीं त तोर बाप के ना ज्यादा दिन के टाइम नहीं हे। नहीं काका। अब एक तो लंबा आदमी, ओतके बड़ दाऊ हे, अउ सुखा सुखा छिड़का हो जाथे। बेटा, तेकरा बचा हे, चलो। मैं जानत हूँ काका, वो पिता हे ओहर। जेकर आशीर्वाद से आज हमर जीवन ह सफल बन के रहे। टूरी रहिस हे एक झन, वो एक झन रायपुर के टूरा संग घुघरिया भाग गे हे। ये दाई? हाँ, छोटे टूरी हे। हाँ, जमुना, हाँ। हाँ, भाग गे। आई। वो भागिस त तोला मार पीट के निकालिस, मोर बेटी निकाले त तोर बेटी कैसे उढ़रिया भागिस? हाँ। मोर बाई खतम होइस त तोला समझ के लाने, मोर एक झन बेटी हे त रेख देख करही कहिके। हाँ। त आज तोर बेटी कैसे गलती करिस? हाँ। नहीं कका, कुल मिला के घर के ही तो इज्जत हे। हाँ। अरे दोनों हा तो एके झन के बेटी हे कका। सही बात। अरे चाहे वो छोटे भग जाए, चाहे बड़े हो, कुछ भी हो, लेकिन इज्जत तो एक ठन हे ना। त एक काम हे, चलो तुमन। चलबो, चलबो, बाबूजी ल समझाबो। चलो। चलो। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले हो ऊपर वाले। सुनत हव? बोल ना गंगा। ये दे बाबूजी घर आ गे हन। हाँ। रा, मैं बाबूजी ले ना आवाज दे के कहत हंव। ले आवाज लगा गंगा। हाँ। बाबूजी, ए बाबूजी। कोन? मैं तोर गंगा हूँ बाबूजी। गंगा तैं? हाँ। कोन कोन हो? मैं हूँ। अउ? अउ तोर दमांद हे बाबूजी। अउ? अउ एती कोतवाल कका अउ काकी मन हवे। तोर तपस्या सफल होगे बेटी? होगे बाबूजी। पूरा कर डारे? कर डारे बाबूजी। हाँ, ले अब जा। कहाँ बाबूजी? अपन घर जा बेटी। सुनत हस बाबूजी? हाँ। देख तो बाबूजी, मोर आँखी फूटत हे, मोर छाती टूटत हे बाबूजी, तोला देखे बर। अउ तैं मोला बोलत हस, जा गंगा अपन घर के कहत हस बाबूजी। हाँ बेटी। एक नजर तोला देख लेतेंव कहिके मोर आंसू हमार गंगा कस बोहावत हे बाबूजी। मैं तोर सामने में नहीं जाऊं बेटी। काबर बाबूजी? नहीं जाऊं। सुनत हस बाबूजी? हाँ। कुछ गलती होगे का मोर से बाबूजी? तैं मोर सामने में नहीं आवंव कहिके कहत हस बाबूजी। तोर से गलती नहीं बेटी, मोर से गलती होय रहिस। नहीं बाबूजी, तैं तो मोर परमात्मा, मोर पिता, मोर बाबूजी अस बाबू। सुनत हस बेटी? हाँ। मैं अकेला घर में हूँ, अकेला आय रहेंव ना दुनिया में। हाँ। तो अकेला ही रहूं बेटी मैं। अउ माँ हा बाबूजी? मैं तोर माँ वाला नहीं जानों, मैं घर ले निकाल देहूं सीधा। ले ठीक हे बाबूजी। सुनत हव? बता न गंगा। बाबूजी लगथे शर्मिंदा हे, तइसे लागथे, कइसे मैं गंगा के सामने में जाके अपन मुंह दिखाहूं अइसे के। गंगा। हाँ। माता पिता कभी जीवन में शर्मिंदा नहीं होय गंगा। नहीं होय स्वामी। पुत्र पुत्री भले शर्मिंदा हो जाही। हाँ। आज ओला तकलीफ हावे। हाँ। दिल से ओला आज दिल के खून के आंसू रोवत हे ओहा। हाँ। त तोर फर्ज बनथे गंगा। हाँ। कि एक बार पिताजी के पास में चल दे। सुनत हस स्वामी? हाँ। एदे आए रहे हन पिताजी के सामने म, ओहर तो मिले बर इनकार कर दिस स्वामी। माँ ह ना कोनो मेर होही त चल खोज ढूंढ के लाथन, अउ माँ अउ बाबूजी ल मिलाथन स्वामी, इही म हमार मन के भलाई हवय। ये तो ठीक हे गंगा। हाँ। लेकिन आज तैं पिताजी से सक्षम मिले रहते, हाँ। ओकर बाद में बात होय रहतिस, हाँ। त फिर आज तोरो दिल ल कतका खुशी होय रहतिस। सुनत हस स्वामी? हाँ। बाबूजी गुस्सा से माँ ल निकाल दे तइसे लागथे। हाँ गंगा। ओकरे सेती वो सामने म नहीं आवत हे स्वामी। चल, चल गंगा ढूंढ के लानबो। ए, हाँ। कोटवार कका। हाँ। अब हमर साथ दोहू गा। हाँ, हाँ, अब देते तो हन भाई, शुरू ले साथ देते हन। ओकरे बर कहत हन गा, हाँ। जहाँ पर हमर सास होही, हमर सासू माता हा, हाँ। तेला खोज के लानतेन। चलो भाई, चलो, चलो, चलो। काला केहे? मैं कहत हूँ काकी। हाँ। अब इहाँ झगरा ला तो जानत हो तुमन। ए दई, वो लमगोड़ी ला कथस, सरी टांय टांय करिस हे वो, सरी से, हाँ, गौटिया ह मार के ठोकिस होही ना, तहन कर मइके तने भागिस होही। त ओला खोजे बर जाबो कथस? खोजे जाबो कहत हूँ। ले चलो। चल, ले ला, हम लोग चल गौटिया। काबर समाए रे मोर बैरी नैना, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। झूलत रहिथे तोर चेहरा, झूलत रहिथे तोर चेहरा, ए हिरदे के ऐना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। अपने अपन मोला हाँसी आथे, सुरता मा तोर रोवासी आथे। अपने अपन मोला हाँसी आथे, सुरता मा तोर रोवासी आथे। का जादू डारे रे टोनहा तैं, ए हिरदे के ऐना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। ए गंगा। काई? ये पेड़ के छांव में तो कोई बइठे हे कस लगथे वो। लगत तो हे स्वामी। देख ना, कोटवार कका ला पूछ के देख। ना जानी कहूँ इही हमर माँ हर मत होय। आय? हैं? चला तीर में जाके देखथन कका। पूछ तो। हाँ। चलो, चला चलो। तो तीर में जाथन। अरे कुचकालीन, ये ती कोचक में आए थी। माँ, माँ। का होगे माँ? सुनत हस माँ? चुप माँ, मत रो माँ। सुन तो रे, ये मन तो रोत कम हे, इकर लार अउ रमट ह जादा चुचुआथे। चुप हो जा माँ। अइसन का बात होइसे माँ, तैं घर ला छोड़ के आ गेस माँ? चुप माँ, चुप। काई? कइसे कुछ कहींच नहीं बोलत हे वो? का होगे पूछ ना, कुछ ना कुछ तो बताही ना। का बात हे माँ? काबर तैं छइहां म बइठे हस? घर ल छोड़ के काबर हस माँ? हाँ। तोर बाबूजी मोला घर ले निकाल दे हे। घर ले निकाल दे। सुनत हस माँ? घर में बर्तन लग रहिथे त ठिकी जरूर लगथे माँ। अउ थोड़े थोड़े बात बर तैं हा घर ले छोड़ के आ गेस माँ, ये अच्छा बात नो हे माँ। चलो तो। गंगा। काय माँ? मैं बहुत बड़ गलती कर डारेंव बेटी, मोला माफ कर दे। नहीं माँ, तोर पाँव परत हँव। तैं ए दुखियारी ल अउ बोझ मत बोहा माँ। ले चल माँ, हमन तो लेहे बर आए हन माँ, तोला खोजत खोजत एते आए हन, अउ एती तोला पहुँचा लेन माँ। चल बाबूजी घर। कका, तहूँ ह गांव के कोटवार अस, अउ बुजुर्ग अस, तोरो तरफ से एक शब्द बोल। कहाँ दीदी? ए मालकिन दीदी। त ओला दीदी कहाथस, तहन ओला काय कबे? ये दे, तोला बताएंव, आगे लाइन में, हैं? ते समझाए तो मोला तो गलत समझे। अगर वो बेटी करा आए अभी, हैं? आई? का होगे, आई? काय? आई? ए दई, ओहू ला केहे हँव, अइसे अइसे वो के तो, हाँ, मोर बेटी वो कहिके तो लड़िस, हैं? अगर आगे। गौतनीन, बता दे वो जो तो गलती करे ते करे। हाँ। तोर बेटा, तोर दमांद आहे, तोला अपन घर फेर वापिस लेगे बर, त इकर बात मानत हस ना, त इकर संग ते वापिस चल। हाँ, माँ। फेर तोर घर के तोर मंजिल फेर बन जाही। हाँ। ले चल माँ, चल, चल। एदी आगेन, घर में आगेन, मैं आवाज लगावत हँव बाबूजी ला। बाबूजी। हाँ? आ ना बाबूजी। कोन कोन हो? हमन हा। हाँ। मैं आए हँव, तोर दमांद आहे, सब कोतवाल, झन हा बन जा। कोतवालिन, काका काकी मन आहे, अउ एक झन अउ आहे बाबूजी। कोन आहे? माँ आहे बाबूजी, माँ। भगा दे दुश्मन ला। यहाँ ओला ना रहे के कोई जरूरत नहीं है। नहीं बाबूजी, तुही मन तो हमर संसार, हमर देवी देवता या बाबूजी। माँ अउ बाप से बढ़ के ये दुनिया में कोई नहीं है बाबूजी। ये ह मूरख औरत है, मूरख। एकर ले मूरख ना कोई नहीं है संसार में। नहीं बाबूजी, अगर लइका गलती करथे तो जांग ला काट के नहीं फेंके बाबूजी। नहीं फेंके, मैं भी मानत हूँ, नहीं फेंके बेटी। मैं तोर से विनती करत हँव बाबूजी, माँ ला माफ कर दे बाबूजी। मैं हा एला इतना समझाए हँव, लेकिन मोर बात ला नहीं समझिस हे कभू। हाँ बाबूजी। ले उठ बेटी, एला इतना समझाए हँव मैं हा। ये हा अतका कमा के रखे हे, तेला कोन खाही अब? बाबूजी, पाय लागूं बाबूजी। खुशी रह, ते सूरदास। हाँ बाबूजी, मैं ह वही सूरदास हरों, जेन हर आज मोर सिर में हाथ लगाए रहे अउ मोला समझाए रहे कि बेटा, मैं अपन लड़की ला मैं तोला देवत हूँ तोर जीवन ला बनाए बर, अउ हकीकत में आज मोर जीवन ह बन गे बाबूजी। तो आप मन अतका समझदार होके अगर माँ ला घर से बाहर निकाल दो बाबूजी, तो गांव के गली के मन ह का बोलही? मोर निकाले में ही ओकर समझदारी हे। नहीं बाबूजी। अरे, ओला समझ आही कि गंगा काय कहे रहिसे, अउ मैं हा जैसे जमुना ले हा बोले, त मैं काय बोलों एला, एला समझ आइस कि तो एक काम करो, तुमन सुंदर लगा के खाओ कमाओ, अउ कोतवालिन अउ कोतवाल तुमन डायरेक्ट निकाल दो फुर्सत। कहाँ निकालबो? हमन अपन घर जाबो। गा काका, ते गांव के सियान होथस, अउ इहाँ गांव में हमर घर में तकलीफ हवे, त ओला तोला समझाए बर लाने हन कि तोला निकाले बर लाने हन? काबर ते गुस्सा हो जात हस गा? ए सुन तो, सुनत हस वो? हाँ। तोर समझ आइस कि नहीं आइस? हाँ। अब मैं तोला एक शर्त में राखा, मैं तुमन ला मने बता देथों। कैसे बाबूजी? ये हवा टूरी अउ टूरा खोज के लानही त लाखों। हैं? एकर आघू में भागे हे। हाँ। तेला पकड़ना चाहिए ना। अउ दू झन ला बला लेतिस गांव के मन ला। हाँ बाबूजी। ये मन ला छेंको तो कहिके। हाँ। त ये सब ला जानत हे कि नहीं? गलती सबसे होथे बाबूजी, गलती तो होगे। हाबे कोनो जगह वो? नहीं, पता नहीं चलत हे। पता नहीं चलत हे। मालूम होही बाबूजी, मालूम होही माँ ला, तो कहिस हे या तो हमर कोटवार कका हाबे। अब पैसा खाए के बेर बने लागिस तोला, हैं? सुन ना, तेहा, मोला काय कहाथे, तोला कहाथे। अब एक झन ले दे कर कुरा कनवा खोड़ा लाने रहे हूँ। वो बिचारी हा सेवा सत्कार में वो बिचारा ला बढ़िया करवा दे, मस्त सुंदर खात हे। ओला खोज के लान में के, खोज के लान वो जमना है ना पता। ए! अब ए दे, फेर ओकर छोटे बेटी भागिस का ठेका लेगे हूँ मैं 10 पे। जाते हा, लगे हा। ए, एती आ, एती आ, ठेका वाली। ओकरे सेती एक काठा ल मत बढ़ावो, मत बढ़ा के। वो गौटिया के हिसाब से एक काठा ल बढ़ाए। अरे, ए ठेका, एती आ। एती आ, एती आ। कुछु नहीं कहा तो, हमर घर बाबा कहा नहीं, तो। मोरो ल सुन एती, उतीच ले मत सुना। काय? सुन तो। रुक ना, ए, सुन मोर बात ला। हाँ। जमना ह किहिस ना, ए मन ला पैसा देहूं कहिके। हाँ। हाँ? त तोर चमड़ी नहीं बाँचे दादी। ये दे। सब बोतल नहीं दे हे, पैसा कौड़ी ना वो। मैं नहीं जानत बाबा, तोला दे होही त मैं का करहूं? ते समझ ओला, ते घूस खाए होबे त। सब बोतल फंसाथे दादा, ए गौटिया घर, जब तक ये नहीं करन दाई, कोतवाली लगे, नौरी लगे, का काम के वो? अउ चुपे चुपे दे होही त मैं का जानत हूँ, मैं जानत हूँ, लेकिन गौटिया का थोड़ी गोठिया। अरे जाना वो। हाँ। हाँ। तोला पता हे महतारी, कहाँ हाबे? तहूँ गांव के सियानिन अस, जा ते धर के ले आनबे। जा महतारी, जा, जा, जा न धर के ले आन वो। ए रस्ता में तो। एती आना, ये पागे में हरे। वो ए ले। डबरी खाल्हे लुका हे, मन भुचका म खुसरे रहिन हे। काय बेसरा भुचका में? त? ए। ए समीर। ए, एती आ रे फकीर। का होगे? चल, चल, तोहर बुलाए। वो कोन हे? हमरे घर के हरे। हाँ, चल, लान एती लान। नहीं, ए रानी। 10 दिन के तुम्हारे यहाँ हो गया वो। चल, बुलवात हे, गाँव कोटवार हे बुलाए बर। बड़ा स्मार्ट लगत हे रे, माँ कसम। चकाचक हे वो। अब इतनी गौटिया का चकाचक गाड़ी। चलो, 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 आओ। चलो। चलो, आओ, आओ। बड़ इतरा हो रे। हाँ? पैसा कौड़ी के मामला ल ते गोठियाबे, मैं नहीं मैं नहीं जाना चाहता हूँ, चल, समझ में। मोला गारी मत खवा, मैं हाँ। कहाँ गा गौटिया? गोठियाबे है। मैं तरिया जात हूँ, वो 4 बज गया। तरिया जाबे? ए दाई, ओ दाल फिजो हूँ, चलो आन हो। नहीं, नहीं, इहाँ के मन तरिया में जाबे, त अब्बड़ गारी देथे, घर घर में सेप्टिक बन गए हे, अभी नहीं जा। कैसे जी कोटवार? ये दे तो आगे गा, ये लड़का है तो ये दे। अरे बाबू, एती आ, एती, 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 एती। एती खड़ा हो, एती आ। ये तो साढ़ू ये हा। तो साढ़ू करा पाँव पर ले। पाँव पर तो भैया। वो तोर ससुर हे वो हा। ए, दूर रह ती, दूर रह। वो तो 1.5 साल से ओकरो पाँव पर ले। नहीं बने ना ओकर। पहली ना तोर से तो नहीं बात करों मैं। पहली तो हमर लइका से बात करना है। कस। एती आ। ए। ते काबर भागथस ओती ओती रे? मेरे रहते तक, मेरे रहते तक तो तेरे को कोई फिक्र नहीं है। बैठ, बैठ रे। तोर परवरिश में हमन कुछ कही, तोला कमी कर रहे हैं? नहीं। कुछ करे रहेन का, बता ना। नहीं। तोला पैसा वैसा कम दन हमन? नहीं। तोला खाए बर कम दन? हैं? बता ना वो। नहीं। तोर पेट नहीं भरत रहिस हे? भरत रहिस। हे कोतवाली, दाई के टूरा डर में मुत मुता डारही कस लागत रे। वो तो कांपत हे लद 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 लद। या, मैं बने कहत हों, काय करबे हे? मत बताबे कि मोला 200-300 दे हे ना, तेला झन बता दे, ओकर बाप कर के हदा, उटपुटांग आदमी। तेला मैं हटा रहा तो ते आके कैसे जी? का होगे बाबूजी? त तोला बने लागिस भागे हस त? हैं? बने लागिस का? नहीं। ते मोला कहि देते, बाबूजी, मैं ह एक झन लड़का से प्यार करथों कते, त काय मैं ह तोर शादी नहीं कर देतेंव? हैं? कर देते। माँ कसम रे कोतवाली, ते उले कहे रहते मैं कोई दूसर से प्यार करथों, डोकरा के भगवान कसम मैं छोड़ दे रहतेंव तोला। देख, मैं तोर बड़े दीदी गंगा ला एक ठे सूरदास बर मैं ह शादी कर देंव। हैं? त काय तोला आँखी कान वाला संग शादी नहीं करतेंव बेटी? करतेस बाबूजी। त काबर अइसने करे बेटी ते ह? अरे कुत्ती, वो जो कुत्ता आगे जा रहे हैं। या, ठीक तो कहत हों का हे। प्यार ह अंधा रहिथे बाबूजी, मैं का जानत रहेंव। अंधा रथे प्यार ह? हाँ। तोर माँ ह तो घलो मोर कना आंधी धुंधी प्यार करिस हे। हैं? सबसे ज्यादा त माँ गलती हरे, मोला उसने रहे करिस हे। तोर माँ के गलती? हाँ। तोर माँ के का गलती हे, ले बता मोला। वो ह मोला मुड़ में चघे, तब चघे हों। ओकरे सेती। चुपचाप रहबे कि नहीं रहस वो? ए, मैं कुदा के मारहूँ तोला, मैं बता देत हूँ। समय के अनुसार बात कर। सुनत हस बेटी? हाँ बाबूजी। तोला अइसने करना रहिस का, बता तो। ते गलती करेस नहीं? हाँ। तोर माँ ह कहे तोला, तो ओकर बात तो मैं ह तोला कहंव, ओकर तोर माँ के बात मत माने कर, कहंव कि नहीं? हाँ। त तोर माँ कइसे चढ़ाइस तोला, ले तो बता। इहिच ला तो पढ़ई अउ कढ़ई कथे बेटी। सीढ़ी में ओला से टेकाइस हे, तहन ऊपर ऊपर चढ़ात लगिस हे ओला। त वो चढ़िस हे। अउ कइसे चढ़ही? त ते ओकर संग जिंदगी बिता डारबे? हाँ। बिता डारबे? हाँ। कतना बड़े घर के? बने घर के हरे। बने घर के? हाँ। त पैसा लगे तेला कहाँ करे बेटी, ते बने घर के त? ए बाबा रे, देखो रे, कोतवाल, ये देखो रे। कोतवालिन मन ला देत रहे हों। कोन मन ला देत रहे? कोतवाल, कोतवालिन मन ला। माँ कसम मैं नहीं जानों। भगवान कसम महूँ नहीं जानों तो। हाँ, ये कइसे करथे रे? चल एती सोच भाई। चल एती, चल ओती, कहाँ भागत हस, एती चल। त बनेच पैसा दे डारे हस। हाँ। कतका पैसा दे डारे हस? तुमन जतका ल दो ततका ला। त अइसने प्यार नहीं करे बेटी, सुनत हस? हाँ। पैसा के लालच में वो तोर से प्यार करिस, तोला छोड़ दिस तब, तब कहाँ जाबे ते ह? देख जी। ए, तें नहीं जानत हस, वो गंगाराम के टूरा ह तो ये ह। सेठ बेटा के, जइसने ओकर बाप, तइसने ओकर बेटा। काय कहत हस ओ? हैं? देख जी, बार बार उही बात ला दोहराए ले कोई फायदा नहीं मिले। अउ लड़का भी तो सामने में हे, लड़का से ते बात कर ले ना। लड़का से बात करहूँ, एला समझात हूँ मैं ह बात ल। अगर वो पैसा बर प्यार करिस अउ पैसा के कारण छोड़ दिही, तब ये कहाँ जाही, ले बता मोला। अब कहाँ जाही जी? आखिर में किंदर बुल के कहाँ आही? हमरेच मन करा आही, कहाँ जाही अउ? तब फिर दोबारा नाक कटही के नहीं कटही? कइसे करबे? ओला फटिक तो काट, ओला काट के फटिक तो दोबारा कटही तेला, फेर उल होही ढील लगा के। अरे, बला ओला। देख बाबू, एती आ। ए दी, तोर बाबूजी काय कहत हे तेला सुन। हाँ बाबूजी। कइसे? अइसने करथे? अइसने करथे का? अरे बोल बेटा, बोल रे, बोल, कुछ बोल रे। होगे गलती बाबूजी। बक्का नहीं फूटा टूरा के डर में गा। ते हा गलती होगे कहिके बोलबे, तहन होगे का? समाप्त होगे? नहीं होय बाबूजी। समाप्त नहीं होय ना? नहीं होय। देख, ते मोला बोलते ना, मैं अइसने अइसने चाहत हों कहिके, त मैं तोर आराम के साथ शादी कर देतेंव। माँ कसम, मैं ट्रक टिक देतेंव मोर तरफ से, मोर कोतवालिन ह तोर बर कार टिक देतिस ओकर तरफ से। हाँ, हमर में हिम्मत। कैसे नहीं जा रहा तो? काकरो बेइज्जती करना तो सहज बात हे। एक बार बेइज्जती होथे ना, दोबारा लौट के नहीं आय वो। सही बात हे बाबूजी। समझत हस? हाँ। अउ ये हादसा ते अगर लड़की होते अउ ओह लड़का होतिस तब कैसे लागतिस? देख बाबू, साढ़ू कहे, मर जाए वो बेटी जो कुल में दाग लगाए, मर जाए वो बेटा जो भरे सभा में बाप के शीश झुकाए, इन दोनों के मरने से कोई नहीं पछताए कथे। अभी जानत हस ते हा? जानत हस? हमन पछतात हन कोतवालिन अउ कोतवाल। ते नहीं जानत हस बेटा, हमर गांव में कांड बीते हे तेला। यहीच कारण हे। हाँ, चले, कुछ नहीं होय। ये का होगे? तोरेच औलाद हे, यहू ला माफी कर दे। जैसे तोर बेटी ला समझत हस ना, ए भी तो बेटा के समान हे। बेटा के समान हे, ठीक बात हे गा। अरे बाबू, एक काम कर, मोर से गलती होगे कहिके ए मोला माफी मांग ले, अउ जतका दाई दीदी बैठे ते मोला माफी मांग ले रे बाबू, त तोर भलाई हवे दुनिया में। जिंदगी में कभू छोड़बे मत। नहीं छोड़ों बाबूजी मैं। छोड़ देबे ना, त ठीक नहीं बने। नहीं छोड़ों बाबूजी। मोर कना अतका पूंजी हे, त तोला ना इसने नमक में गला दहूं। अउ छोड़ देबे त, अजी ओला छोड़ देबे त मोर कोतवाली ला त लेके जाबे रे, माँ कसम ए दारी। ले चल एती आ। नहीं छोड़ों बाबूजी मोला। ये चार गंगा बैठे हे ना। आओ। एमन के ना पूरा माफी मांगो दोनों झन। आओ। दोबारा गलती नहीं होय। आओ। रजिस्टर में तीन दस्तखत करो मोर करा। हाँ, ये तो हमर एक ड्रामा हे। एमे असलियत ला धरहू अउ गलत ला छोड़हू। जैसे मैं गलती करे हंव, वैसे आप मन मत करहू। काबर कि हमर दिखाए के उद्देश्य काकरो मान सम्मान ला ठेस पहुंचाना नहीं हे। आज के जमाना में सगी जान ले देथे अउ पराये काम आथे। मैं तो गंगा ला पराये समझ गेंव अउ जमुना ला अपन सर में चढ़ा लेंव। ओकर भुगतना ला तो मैं भुगत डारेंव। अउ आज मैं माफी मांगत हंव, मोला माफी दू। संगे संग में ये दुनों मोर बेटी अउ मोर दमांद ला भी आप मन माफी करहू। जय। ये कहाँ के कुकरी कुकरा हे गा? अरे काका, वइसने नहीं कहे गा। बोलो बजरंग बली महाराज की जय। और हसरंग बली नहीं कहाथों, बजरंग बली कहाथों। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो दुर्गा माई भैंसा की। दुर्गा भैंसा नहीं कहाथों, दुर्गा मैया कहाथों। बोलो गणेश भगवान की जय। अच्छा, ते उल्टा बोलथस जी। अरे, मैं गणेश भगवान कथों, चोटी मुसवा कथस। आथे, आथे, आथे दादा, आथे, आथे। लड्डू ला खाथे, खीरा ला खाथे। हाँ। नान नान धान के बोरी ला टोड़का कर देथे। सही बात हे, ले, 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 ठीक हे, ठीक हे। बोलो माता रानी की जय। जय। बोलो अपने अपने माता पिता की जय। योगेश। हाँ। योगेश्वरी, नाम देखो, योगेश, योगेश्वरी। हमर कमैलिन, एती आ। काय मालिक? आज के बाद तोरो छुट्टी बेटी। बने करे दई, अब्बड़ काम करथे तुम्हर घर। कस वो? अब जाबो दई, अब तो हाँ। ये नोनी। काय? ते हा, ये गौंटिया ला हमर बाबूजी ला अतेक काम करवाथे कथस, हाँ। उसने काम करवातिस त तोर देहे हा इसने नहीं रहतिस। ये दाई। ये दे सुन ना। जबरन के ते ह ओला। ये योगेश्वरी। हाँ। एती आ, मैं बतात तोला। अब हमर दूनों लइका के शादी हो गे। हाँ। अपन अपन ससुराल में रही। हाँ। त हमन दुए झन रबो। हाँ। अउ कुछु नी राखन ए दारी। त जादा काम बुता घलोक नहीं लागे दाई। खाली रांधी अउ खवाही। त सब खेत खार ला रेंगा दे दुहू या। हमन तो आधा रात के चाय ये पीथन। चिरकुटहिन ए मालिक, मालकिन बने हे। त दाई। बोलो शेरों वाली माता की जय। बिहनिया ले फाइनल में नाचे ल जाबो ना वो सुकुल बाय। नाचा के देखइया, दाई दीदी मोर भइया,